सूरज प्रेमी अन रविवार झारखंडी को चैनल सब्सक्राइब करें। सूरज प्रेमी स्टूडियो बसरामो। अरे तक क्या हुआ बच्चा कि पूजावा गिर गई नदी में गिर गई कि पूजावा गिर गई नदी में गिर गई। ए यार मजा आ गया यार। अरे तेरी का होय के पूजवा के गिरा लो बड़ा झूर के आ लगा। अरे तेरी के होय तेरी काहे इतना सेंट को कर देला। ठीक बे चल पड़ा का उड़ावे घाट पर। चल देख के उड़ाओ जाई। चल ठीक बा। सेंठा महारा ले रहे खूबे झरा ले रहे बनल बाबू के बिगड़ल बेटी रहे बनल बाबू के बिगड़ल बेटी रहे हारे मेकअप झरल हकीना तानी तानी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो टूटल हकीना। अरे मुहे फूटल बा कि पूजावा गिर गई नदी में गिर गई कि पूजावा गिर गई। अरे एगो बात जानता हो का यार। अरे पूजवा का मुड़ियो न फूटल बा। सही में का रे। अरे हम देखा खूनो गिरता। अरे तो फूटी ना आजकल के लड़की सब बड़का बड़का हीलेला सैंडल पहन के आवतारी घाट पर सब तो गिरी ना। अरे बाप रे बाप ये यार छठी माई के नाम वाला सब छठी माई के महिमा हो। बिरजेश बिहारी रहे रे सौरभ मोतिहारी रहे रे लोग देखत वो करा के सारी रहे रे लोग देखत वो करा के सारी रहे रे हारे टाइगर सुजीत के बोलाओ। अरे ऊपर गोरा मामे बा देह दुख मारा जाई खाली झर गइल रे आटा काला गल बाकी ना। अरे साते गो लागल बा कि पूजावा गिर गई नदी में गिर गई कि पूजावा गिर गई। सोया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोती।